आज हमर बिलासपुर म भारी पानी गिरत हे, मस्त घूमे ल जाहूँ, खूब मजा आही। लेकिन रेंगत जाहूँ त मजा कइसे आही, मैं तो थक के मर जाहूँ। हाँ तो दीदी जगह मैं लिफ्ट मांगहूँ, चाहे कर स्कूटी मस्त पीछू में चढ़ के जाहूँ, गुद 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 गुद। ए दीदी, त अपन स्कूटी मोर पाछू में बैठार के आगू चौक में छोड़बे का हो? पानी गिरत भारी, भींग जाहूँ, त मैं हा बीमार हो जाहूँ। बावन बुटिया, तोला अपन स्कूटी में काबर छोड़हूँ रे? ले ना, छोड़ दे ना दीदी, आगू चौक तक तो बस जाहूँ हो। तहाँ ला, तहाँ अपन चल देबे अंते बर। मैं हा मस्त भींगत भींगत मस्त जाहूँ बिलासपुर, खूब मजा आथे पानी में भींगबे तहाँ। त कहाँ रेनकोट ला पहिर ले हवस? अरे पानी के मजा तो कहाँ आही? हमर संग घूम के देख, कतना मजा आथे पानी में भींगबे त। तो गा पानी भींगे म अतना तो मजा आथे, त रेंगत जा ना रे, हम तोला काबर छोड़बो अपन स्कूटी में? ना, मोला तेहा अपन स्कूटी में छोड़त नहीं, मोर मौका आही ना, त देखबे तोहू मैं अपन होंडा में तो छोड़ाहूँ नहीं। देख ना, मोर गाड़ी खड़े हे आगू में। तो गा तोर जग गाड़ी खड़े हे, त मोर जग का करे बर तहाँ लिफ्ट मांगत हस रे? आज मोर गाड़ी के तेल ह सिरा गे दीदी, तेकर सेती ताय, वो नहीं तो मैं अपन गाड़ी में खुद घूमत रहिथंव अकेला। रोगा भाग, नहीं छोड़न अपन तोर गाड़ी में। तोर पाँव परंव दीदी, मोला आगू छोड़ दे ना वो, प्लीज। तोती बेला मैं पेट्रोल धर के आहूँ वो, त अपन गाड़ी में तहाँ चल दूँ मैं। भाग रोगा, मोर स्कूटी के सामने ले हट, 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 हट। चलो ना, तोर नहीं ते मैं हा तोर एक्सीडेंट करके भाग जाहूँ। ना दीदी, छोड़ दे ना वो, तोर पाँव जोड़ंव वो, मोला आगू चौक छोड़ दे दीदी, मैं पानी भींग के मर जाहूँ वो। अतना बरसात होत देखत नहीं हस आज हमर बिलासपुर शहर में, अपने शहर के आदमी होके अपन भाई के तह एक ना सेवा नहीं कर सकत हस, एक लिफ्ट नहीं दे सकत हस वो दीदी, तहूँ हो एकदम। रोगा ए जग ले, नहीं दन हम तो लिफ्ट उफ्ट। रोगा लिफ्ट मांगे के चक्कर में तह मोर गाड़ी पंचर कर देबे त। अतना मोटा ताजे हवस। मोटा दीदी, ए देख ना पतला सुखड़ू था वो, नानचक लइका था मैं। हाँ, हाँ, भाग रोगा, नहीं दन तो लिफ्ट उफ्ट, भाग। दादा, ए लिफ्ट नहीं दंव कहिके दीदी ह भाग गे। अब मैं कइसे जाहूँ वो चौक म? मैं ह ओती जाते तहन मस्त समोसा उमोसा खाते। गांधी चौक आए हंव, गांधी चौक में मिलथे अच्छा नाश्ता, लेकिन पुराना बस स्टैंड में ज्यादा अच्छा मिलथे। एक नंबर चखना, दारू उरू तो पियंव नहीं मैं ह, लेकिन चखना अच्छा लगथे। मस्त गुरतुर गुरतुर खाथंव मैं। का तो दीदी मन आथे तेकर जगह मैं छाता ल मांगहूँ, त मस्त छाता ओढ़ के पुराना बस स्टैंड जाहूँ, अउ मस्त देखबे तंदूरी रोटी, अउ एक नंबर अंडा करी खाहूँ। पाँव परत हंव दीदी, पाँव परत हंव, कहाँ जात हव तुमन ह? खुश रह भाई, खुश रह रे, उठ न त है, काबर पानी गिरत हे तेमा एकदम त घोरन के पाँव परत हवस। अइसे बात नो हे दीदी, पानी गिरत हे त का होगे वो, बहिनी माई के अलगे रिश्ता हे, पाँव परे लगथे वो। त काबर पाँव परत हस रे भाई तैं ह, अतेक घोरन के? पानी गिरत दीदी हो, पर छाता देते ना, पुराना बस स्टैंड जाते मैं। पुराना बस स्टैंड में तैं का करबे रे? भूख लागत बहुत मस्त ना, मैं ह तंदूरी रोटी अउ एक नंबर वाले अंडा करी खाय के मन लागत हे। पुराना बस स्टैंड मस्त मिलथे, गांधी चौक के भाई के जलेबी अउ वही समोसा, पूरा मोहा गे हे हमर गांधी चौक के मन ह। तोला हमन अपन छाता दे देबो रे भाई, त हमन पानी में भींग नहीं जाबो रे? नहीं हे ना दीदी, तुमन दू झन हो, दू ठे छाता धरे हो, तुमन एक ठे छाता में तुम दोनों झन चल दहा, एक ठे छाता मैं ह मस्त पुराना बस स्टैंड चल देते हो। हम ह भींगबो, त हमला बुखार उखार नहीं हो जाही रे? अच्छा, पैसा मांगा तोर जगह में बुखार आ गे कहिके, त हम मेछा अंटिया के भागबे। नहीं होवय ना बुखार उखार हो, तहूँ मन हर एकदम माई लोगिन बरोबर गोठियाथा। अतना जवान आदमी हो तुमन ह, तुमन ल एक कनक म का बुखार आ जही, सिटिर सिटिर तो गिरत हे पानी ह। गा, सिटिर सिटिर पानी गिरत कहत हस, एती मरत ले झोर झोर ले पानी गिरत हे। अगर तो सिटिर सिटिर लगत त जा ना रे, अइसने बिना छाता के। दीदी दे दो ना वो, तुमन राखी तिहार में ना एक नंबर वाले मैं तुमन ल गिफ्ट दहूँ, राखी बांधा तेकर बदला में। रोगा हर साल अइसने कहिथस भर, अउ 2 रुपया वाले मिठाई दे देथस, अउ तहाँ वहाँ गिफ्ट दहूँ कहत हस। सिरतोन में वो दीदी हो, तुमन ल एक नंबर वाला गिफ्ट दहूँ मैं, लेके रखे हंव अभी ला, तुमन कहिथव अइसने के मैं जानथंव। देखबे बस राखी तिहार ल आवन दे, देखबे 15 दिन तो बचे, एक नंबर वाले तुमन ल मैं ह गिफ्ट दहूँ, सही दीदी, दे मन वो छाता ल वो। अबे रोगा, जा अइसने त भींग मर, हम नहीं दन तुमन ला छाता। ए वाह ना दीदी, छाता वो, अब ना पानी गिरत हे, हम भींग जाबो दीदी, देवा ना वो। चल वो, एक टूरा रोगहा हे, अइसने रोवत रहिथे, पानी गिरत तेन मन काबर निकले हस रे, पानी गिरे त तू दे दे त मन ह, काबर भेजिन हे एती बर? मन ला मैं झूठ बोल के आए हंव वो, पढ़े जाहूं कहिके। अब देख ना, आए हंव एती बर, त पानी देखे त मस्त ना, मोला भूख लगे धरलिस हे, तेकर सेती त पैसा होही त घलो देवन वो। हाँ, त अइसने रोबे के मैं जानत रहेंव, त छाता मांगे हस, ओकर बाद पैसा मांगत हस, नहीं दन तैला। भागे जगह, हमन ह कोचिंग जात हन रे पढ़े बर। वाह दीदी, तुमन कोचिंग करथव, एक नंबर दीदी। महूँ जब बड़े होहूँ न, तो देखबे महूँ एक नंबर कोचिंग जाहूँ, मस्त पढ़े तहन डिप्टी कलेक्टर, कलेक्टर, एसपी, उसपी बनहूँ मैं। वाह रे रोगहा, नानचन मुँह में बड़े बड़े बात करत हस रे। हमन ला देख ना, 3 साल हो गए तैयारी करत, एक ठो व्यापम के नौकरी नहीं निकलत हे, अब तहन डिप्टी कलेक्टर बनहूँ कहत हस। दीदी, तुमन गधी हो, हम ह देखबे एकदम होशियार हन। मैं कक्षा दूसरी में एकदम 46% पाए हंव, अव्वल आए हंव अपन स्कूल में। वाह रोगहा, स्कूल के होशियारी ह, इहाँ कोचिंग में नहीं चले रे। बड़े बड़े मन ह करेला खा के बीजा नहीं हे, एहे करे, तैं ह एहे करहूँ कहिथस। रोगहा नहीं तो, जा, तैं घर जा भैया, मैं तो दाई ल बताहूँ मैं। पाँव हाथ जोड़ंव दीदी, मोर दाई ल मत बताहव, नहीं तो मोला कुटेला कुटेला ठठा डरही। तुँहर पाँव हाथ जोड़ंव दीदी, मत बताहव, मत बताहव। ए रोगहा, उठ, उठ, उठ। नहीं बतावन, नहीं बतावन, सब झन देखत हे रे। उठ, उठ, उठ भाई, उठ, उठ। नहीं बतावन, नहीं बतावन, पाँव हाथ छोड़हूँ दादा, नहीं तो तुमन बता डरहा मोर दाई ददा ना, मोला कुटेला कुटेला ठठा डरही। मत बताहव दीदी, मत बताहव। हाव, कहत हन ना रे, नहीं बतावन कहत हन, चल तैं उठ, जा, ओती बर पढ़बे तैं अपन स्कूल जा, हमन कोचिंग जात हन। हाव दीदी, मैं स्कूल जाहूँ, जात हूँ, मैं जावा कोचिंग, मस्त पढ़हूँ, मस्त डीसी उसी बन के आहूँ, मोर मिठाई लाहा, राखी बांधहू त।